بسم الله الرحمن الرحيم الحمد لله والصلاة والسلام على رسول الله هذا ميادو أورمن دممي سويكوري سويكورمكي مالي سيتي كونسل منشي اوف اسلام كفيازا دميدو ويونو ويوي إبس وميكا أورمن مي سويكوري مي انغودانوانه مسكتوكا ವರಬೊಡೆತ್ ಮರಾಮಾತ್ತಕ ಅದಿ ಏಕಿ ವರವರ್ಗ ಮರಾಮಾತ್ತ ಹುರೆ ಎ ಶಕ್ಫಾ ಮಿನಿಶಿಯವಿಸ್ ಲಿವೆ ಮುಂದಾತಿವೆ ಎ ಮಸಲ ಹಲ್ಲು ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಮಿನಿಶಿ ಆಫ್ ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಫಿಯಾಜುಂ ಮಿಸ್ಕಿತ್ ಫಂಡುಂ ಮಿಸ್ಕಿತ್ತಕ ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಮಿ ದೆನಿ ಎ ಕಂತತಂ ಹಲ್ಲು ಕುರ್ಮಟ್ಟಕ ದೆನ್ रोदमसस म्योती कुर्मतीगा रोदमोहा तैयारोंग गोतुमना एकीगा अवणमिन्ना मिमसे के कोल्लेविजकम बनीनम अवण कबूल कुरणी अवणमिन्ना मियन्न शक्वातक अने हल्लेल बेनेकम एबिवा हुरी वर बोडेत मरामात कुरंजे फुर मिस्कितव्यस कोम्मेहें मिहारं हल्लु कुरंजे कंतत्तक बेसे बहुरी एमिमा अराउंड उम्मीद करनी सिटी काउंसिल खास सवाल को दिव्यागे मी कंतत को दिवाने कम सिटी काउंसिल मिनिस्टर ऑफ इस्लामिक फियाज दिव्यामी हम गुलिकिंग मी मसेके कुरेविजक में बनी नम अराउंड कबूल करनी नम मिस्कित का इतुरु फुरियों के में लिविंग दाने कम यही मादे से फार माले सिटी काउंसिल एवे फ्रॉम मी मसेके को दिव मटकाए हवाले वडान दिवी थी हम माले सिटी काउंसिल के मेयर आदि सिटी काउंसिल के हुरिया मेंबर नशा आदि ए सिटी काउंसिल का मी मसेकत गोलवा हुरिया बेफुन्ना इखलास तिर कमाए को बड़ा बड़ा शुक्र धन्यवाद शुक्र